दुर्घटना घटाई द्रुतगति जाउथवा बेले एक लुहा बोझी ट्रक भारसाम्य हराई पोखरी मध्यकु खसी पड़ी। घटनाटी घटी भद्रक जिला दे जाइथिबा 16 नंबर जातीय राजपथर भंडारी पोखरी छक निकटरे। सूचना अनुसार गुरुवार दिन कटक आड़ आसुथबा एक ट्रक भद्रक जिलार आखुआपदा छकरे एकाधिक गाड़ी को धक्का दे द्रुतगति जावाक उद्यत हेउथिला। भंडारी पोखरी छक निकटरे ट्रक्र ड्राइवर गाड़ी उपरु नियंत्रण हराइथिले। फल ट्रकटी एक पोखरी मध्यकु खसी पड़िथिला। एहा फलरे ट्रक्र सामना पट पानी रे बुड़ी जाइथिबा बेले ड्राइवर ता मध्यरे फसी रहिथिला। खबर पाई अग्निशम विभागर कर्मचारी पहुंची उद्धार कार्य आरंभ करथिले। घटनास्थल में 2टी दमकल गाड़ी पहुंची 5टी पंप साहाय्य पानी बाहर करने काम लगिथिले। एही समय 16 नंबर जातीय राजपथरे दीर्घ 3 घंटार अधिक समय धरी जानवाहन चलाचल बंद रहिथिला। तेबे ट्रक चालक घटनास्थल फेरार हो जाइथिबा जଣା पड़िछि। ट्रकटा गली पड़ी ना जानला। नमस्कार। हाँ जाइली हाँ सब्सक्राइब करंतु संकेत टीवी यूट्यूब चैनल को एवं बेल आइकन को दबांतु ताजा न्यूज सबुठारु आगे देखिबा पाई।